तो संगवारी हो, कुछ दिन से मोर व्लॉग नहीं आत रहिसे, तो आप मन पूछत रहे हो कि व्लॉग कैसे नहीं आते, सब ठीक तो है ना, ऐसे करके। तो सब ठीक है संगवारी हो। कुछ दिन से मैं ह वीडियो एखर सेती नहीं डालत रहे हूँ कि मैं अपन फैमिली के साथ टाइम बितात रहे हूँ। तो अभी मैं ह अपन के साथ वीडियो फिर से शेयर करत हूँ। तो ये वाले वीडियो क्लिप हरे कुछ पुराना है ना, आप मन समझ सकत हो। मैं फिर से हॉस्पिटल से स्टार्ट करे हूँ। हॉस्पिटल में दो तीन व्लॉग मोर बने रहिसे, जेन के सब कुछ मैं भेज चुके हूँ। और ये रहिसे लास्ट वाले व्लॉग हॉस्पिटल के, जेन ह रहिसे हमर राखी के दिन के। तो राखी के बिहान दिन मैं ह बिलासपुर वापस आ गे रहे हूँ। चिंटू के पेपर, जैसे कि आप मन ला पता है, चलत रहिसे, तो ओखर वजह से 2 या 3 दिन तक रुके हूँ। ओखर बाद फिर से मैं ह वापस बिलासपुर चल दे रहे हूँ। तो रक्षाबंधन के दिन मैं ह हॉस्पिटल गे रहे हूँ। और आज ही सावन भी है, तो सावन के उपास रहे हूँ, तो चाय वगैरह मंगाए रहेन हॉस्पिटल में ही पिए बर, तो संदीप हर लेके आए हवय। और हम सब कोई फिर मिलके चाय वगैरह पियत हन। और संदीप ह शर्मात रहिसे। संदीप ए हरे नानू के भाई, छोटे भाई ओखर। तीन बहन होथे उमन ह, और तीनों बहन बड़े और भाई ह छोटे। नानू ह मंझली, ओकर से बड़े एक झन अउ ओखर बहन हे, जो कि ओहू आए रहिसे वह देखे बर नानक ला। ओकर बाद फिर अभी वैसे सब ओखर फैमिली मन ला पहचानत हव आप मन ह। तो संगवारी हो, ए दरी के राखी ह हमर हॉस्पिटल में बीती है ना छोटी? हॉस्पिटल में कोई राखी मनाए हो? हमन राखी मनात हन। ए देखो, बैठे हैं भाई साहब मन, और छोटी राखी ले बर गे रहिसे, राखी लेके आ चुके हैं। और मैं दो ठो लेके आए रहे हूँ राखी, घर से ही लेके आए हूँ। ये देखो, मिठाई वगैरह सब कुछ, और कुछ कुछ पूजा के सामान भी लेके आए हूँ। थाली बस नहीं ला पाए हूँ, बाकी कोई बात नहीं। ये टीका वीका सब, अगरबत्ती, माचिस सब लेके आए हूँ। चलो फिर वीडियो में बने रहो, है ना। तो संगवारी हो, ए दरी रक्षाबंधन और सावन दोनों एक ही दिन पड़ गए हवय, सोमवार को ही। तो दोनों ही एक साथ मनात हन। मैं उपास भी हूँ और साथ ही साथ आज भी, पिछले साल तो मतलब ओहू मुहूर्त में रहिसे राखी है और एहू मुहूर्त में ही है, लेकिन ए दरी कम से कम दोपहर में मना सकत हन, है ना। पिछले बार की तरह टले नहीं है, और पिछले बार तो मैं मना भी नहीं पाए रहे हूँ, है ना। तो ए दरी मनाना रहिस मोला, तो हम दोनों भाई बहन एक साथ ही आए हन। कई बार चल बांध देथव, नींद में रहिस गोलू घलक ह, त एहू ह ओती बर सो जात रहिसे। एती ओती टाइम नहीं हो रहिसे तब तक, तो फिर अभी टाइम होइसे ना, तो फिर मैं बुला के फिर टाइम मत निकल जाए करके ओला बैठार के फिर एदे राखी बांधत हूँ। और पूजा वगैरह के सामान मैं घर से ही लेके आ गे रहे हूँ। और एक दो झन भाई अउ मिल गिन हे, ओहू मन ला फिर राखी बांधे हूँ। और कुछ कुछ वीडियो बने हे, कुछ कुछ वीडियो नहीं बन पाए हे। तो अभी मोर भाई के बारी, तो सबसे पहले येला बांधत हूँ। और घर जाके भी मैं ह अउ बांधे रहे हूँ रवि मन ला और मोर बुआ के बेटा मन ला, लेकिन ओखर वीडियो नहीं बने। लेकिन छोटे मोटे जितना भी मोर पास वीडियो बने हे, वो सब ला मैं आप मन के साथ शेयर करहूँ संगवारी हो। लेट से भले ही जाथे, लेकिन जाही मोर वीडियो ह, है ना। और वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा और कमेंट करके बताहा, और नहीं पसंद आही तो फिर कोई बात नहीं, है ना। तो मैं ज़्यादा वीडियो नहीं बना पात हूँ, तो जितना कुछ भी रहिथे उतना ही मैं भेज देता हूँ। और ए वाले वीडियो हर जेन हे, ओहर मतलब दो त्यौहार म जाही, है ना। एक तो राखी के त्यौहार म और एक तीजा के त्यौहार, दोनों ला मैं ह मिक्स करके एक साथ भेजहूँ, काबर के दोनों ही मैं वीडियो जेन हे, ओला थोड़ा थोड़ा बनाए हूँ। का हे, अभी हमन पूरा टाइम टेबल के हिसाब से नहीं चल सकन, हमर रूटीन जोन हे, वो पूरा अइसने हो चुके हे कि जितना टाइम जो भी जैसे होथे, वैसे होवत हे, है ना। एकदम रूटीन हिसाब से नहीं चल पाए, उथल पुथल हो जाथे वैसे ही टाइप के, है ना। बच्चा आए के बाद म कोई भी रूटीन नहीं रहे, जितना टाइम भी जोन चीज़ के टाइम मिल जाथे, ऐसे चलथे। तो अभी नानू हर वीडियो में नहीं आत रहिसे, वीडियो बनात रहे ना, तो हर मोर मत बनाहा, ऐसे कहत रहिसे। तो ज़्यादा वीडियो नहीं बनाए हन ओखर, बोले हन कि नहीं बनात हन ऐसे करके, लेकिन थोड़ा बहुत तो आ हे। हाथ मन म ना सूजी लगे लगे रहिस ना, ओखर वजह से। और ज़्यादा हमन हॉस्पिटल के वीडियो वहीं से डालना तुरंत तुरंत स्टार्ट नहीं कर रहे हैं, काबर कि आप मन बेबी ला भी देखे हो, ओला एनआईसीयू में रखे हे और ओहर मम्मी भी आईसीयू में रहिसे, ओकर वजह से ना हमन ह वीडियो नहीं डालत रहे हन। और स्टार्टिंग में ही आप मन देखे, मैं दिखाए हूँ आप मन ला नानक ला, तो ओह ना सेम अभी ना नानू के जैसे दिखत हे संगवारी हो। बाद में भले ही फेस थोड़ा बहुत चेंज होथे, लेकिन अभी तो फिलहाल एकदम नानू के ही फेस में हे। और अभी तो कोई ला देखे उखे, छुए उए, बोहे ज़्यादा नहीं देथे, तो ओखर वजह से मैं हा कोई भी वीडियो आप मन के साथ तुरंत तुरंत शेयर नहीं करे रहे हव। और अब आप मन ला समझ आत होही कि हमन हा काबर नहीं दिखाथन, फेस भी ला हमन हा रिवील नहीं कर पाथन। हमन तो तुरंत दिखा दे रहितेन फेस ला, लेकिन वही बात है कि एनआईसीयू में रहिस हे। अब आप मन पूरा समझ गए हो हमर बात ला, हमर वीडियो नहीं जाए के कारण ला, है ना, वो तुरंत तुरंत। मजा है, भाई मन के मजा है, मिठाई खा खा के। तीजा बर हमर मजा है। तीजा बर हमर मजा है। ये देखो, लेवा, सब भाई मन बर। सीताराम, जय जोहार संगवारी, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो आज हरे तीजा, अउ अभी शाम के 4 बजे है और मैं अभी कैमरा उठात हूँ, काबर कि अभी हमर घर के बूता बाढ़े, बूता बाढ़े, रोटी पीठा नहीं बने है हमर घर। और आज तीजा है, देखो दे अम्मा तैयारी करत है, अब महू जात हूँ चेंज करके आहूँ, ओकर बाद फिर भिड़हूँ बनाए बर। तो दो तीन झन मिल के बनाबो, अपन बड़े बुआ ल बुलाए हूँ। और का कहिथे, अभिच्चे मैं ह अपन मितानिन मन के घर ले आत हूँ बासी खा के, है ना। और आज गर्मी बहुत ज़्यादा है, है ना। कूलर चलत हो पार के, पता नहीं आप मन ला मोर आवाज़ आही कि नहीं। और मैं हा ए वाले साड़ी ल पहिने रहेंव आज। हवय घर म? आत हो कहीं से? हाँ, वो रामधुन बाबू बेटी घलो कहीं बोला है, कहीं। तो ए पुराना साड़ी हरे, लेकिन पतला है, इसे करके पहिने हो। का है, साड़ी उड़ी पहिरबे त अउ ज़्यादा गर्मी लगथे ना, जेन मतलब खास करके आदत नहीं रहे ज़्यादा पहिरे के। तो और गर्मी वैसे हवे, चाहे मैं सूट पहिनता चाहे साड़ी, लेकिन कहने का मतलब यह है कि मैंने तीज में साड़ी नहीं लिया और अम्माओं ने नहीं दिया, मइके में नहीं मिले है। काबर जो लिया उसको दिखाओ ना। तो देखो, मोला मिले हे टनटना। ये देखो, ये वाले पायल। ये दे, काव्या चैनल में देखा आप मन, नानू अपन चैनल में डाले हे, लेकिन मैं भी दिखा देती हूँ थोड़ा से ये वाले ना। तो इधर ये पायल मिले हे तीजा में। बाबू अलमारी, तुहर दुनों अलमारी भरे हे साड़ी में, तो मैं तुहर बर साड़ी नी लऊँ, इसे कहिके पायल ले हे मैं। ननद भौजाई बर। हाँ, मोर अउ नानू दोनों कोई बर। तो पूरा डिजाइन ओखर चैनल में देखे ल मिलही, काबर कि मैं ठीक से वीडियो नहीं बनाए हूँ, बना चुके रहिसे, तो मैं हा ना कहा कि चलो कम से कम आप मन ला बता देथों, जेन मन मोर व्यूअर होहा, तो दोनों के ही चैनल ला देखे करा संगवारी हो। अच्छा लगिस हे ये वाले गिफ्ट, बहुत अच्छा लगा। तो अभी एहू ल निकालहूँ, ये थोड़ा सा झोराही अभी, है ना, नया है तो। अभी तो पुराना ल पहिरे छो, तो एला ना रख दे रही हूँ एक ठो। ये देखो, बैठ, ए दे, मोर बड़े दीदी आ गए। अंधियारा, अंधियारे चाहते ना। एक हाँ, ए रोशनी आथे ना, ऐसे करके। अरे, ये बड़ा गरमात है, तो मैं चेंज करके आत हूँ। और रोटी अभी के हाँ, रवि के मम्मी ये है। तो पहली इंकरे इहाँ गे रहे, ओकर बाद फिर अपन मितानिन घर गे रहे। चलो, मैं चेंज करके आत हूँ जी, ओकर बाद फिर काला बड़े कोपरा लाना। सानबो पिसान ला, और फिर बनाबो आज रोटी। हमन नहीं बना रहे हैं संगवारी, कल के सामान आ गे रहिस, लेकिन बनाए नहीं पा रहे हैं। एती ओती अवई जवई काम बुता मा। मोर भाई। छोटरी खोल में बना के भिड़े, सब झन देख लो। ज्यादा करने के बाद थोड़ा थोड़ा। वो का चीज है? अपन घर में रहिथे तो थोकन आने नहीं, दूसर घर के मन तो। वो का चीज बनात हस ना? एक खिचड़ी बनी है। अब ये का चीज है? अब ये का चीज है? ये सब म डारे बर ये सामान, मटेरियल। तो ओकर नाव तो होही? सौंफ। सौंफ। अरे, का हे दे हा? गुड़ पानी। गुड़ पानी। अरे बिल्ला, देख रहे, इधर है। वो आए के नहीं कथा दे बेटा, ठेठी पुर, ठेठी पुर नहीं। तो देख गए ना, ओकर बुआ सास कत्ता कमजोरी से खाए कर।